ला होना चाहिए? बेटा मन ला होना चाहिए। हाँ जी। तब तो तैं बेटा अस। हाँ। अउ माता पिता के कहना नहीं मानेस ता? ता? तैं बेटा नोहस भैया, कुल मेटा अस, पूरा कुल ला मेट के राख कर देबे। हो। कथे ना, बेटा, आज मैं तोला पाए बर अतका मंदिर मस्जिद घूमे हूँ। हाँ। दर दर के ठोकर खाए हूँ। हाँ जी। दिन दिन ला उपवास रहे हूँ बेटा। वाह, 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 वाह। लेकिन हाँ। आज तैं मोला जन्म दे हस, त अइसे जन्म दे हस बेटा, हाँ। उही तैं तकलीफ देवत हस। वाह, वाह। अरे, हाँ। ओकर ला अच्छा तो हाँ। मैं बिना औलाद के रहेंव तेने अच्छा रहिसे बेटा। अरे। है ना? हाँ। तब कथे, हाँ। दे हस भगवान, हाँ। दे नहीं दे, एक हो गे। एक हो गे। तब कहना चाहिए तो हमेशा बेटा मन ला माता अउ पिता के आज्ञाकारी होना चाहिए। होना चाहिए। अब कथे, हाँ। दूसर पुत्री होवय कुल के धारी। धारी। हाँ। तो कहना का हे भैया? का? जैसे कि वो बेटी हमर मन के जगह म बैठे हे, हाँ। है ना? ये जगह म सब बेटी बैठे हे। हाँ। त जेन बेटी कैसना होना चाहिए? कैसना? तो दूसर में पुत्री होवय, हाँ। कुल के धारी। हाँ। जेन बेटी यदि अपन मइके अउ ससुराल के लाज ला बचा दिस, हाँ। तेन ह तो बेटी हे, वाह नहीं तो फिर कुल मेटी हे, पूरा कुल ला मेट के राख कर देथे। राख कर देही। आज का कथे, हाँ। तीन झन मोर बेटा बेटा हे भगवान, हाँ। एक झन मोर घर में कहूँ लक्ष्मी बेटी आ जाती, हाँ। त मैं हा तर जतेंव कहीं। हाँ जी। लेकिन अइसे भी बेटी हे, जेन मा ओकर कुल के नामो निशान मिट गे। काबर? काबर? जन जन के हाँ जी। बात कहइया, जन जन के, हाँ। करम करइया। हाँ। तो कथे, हे भगवान, हाँ। मोला दे अउ नहीं दे त एक कर दिया। हाँ। ओकर अच्छा मोला बेटिये नहीं दे रहे, तभे मैं खुश रहे हूँ। हाँ। अइसे होथे ना? हाँ। तो हमेशा, हाँ। नारी अउ पुरुष ला एक मति होना चाहिए, एक सुनता से होना चाहिए, हाँ। एक सुनता सलाह से चलना चाहिए। हाँ जी। अउ, हाँ। बेटा मन ला माता अउ पिता के प्रति आज्ञाकारी होना चाहिए। हाँ। अउ बेटी मन ला, हाँ। कुल के धारी होना चाहिए। हाँ। जेन बेटी मन अपन मइके अउ ससुराल के लाज ला बचा दिस तेन हा बेटी। वाह, वाह। तो एला, हाँ। कहूँ गठिया के गठरी म धर लुहू न दाई हो, हाँ। त आप मन के का हो जही? का? जिंदगी संवर जही। तो कथे का? हाँ। गीतेश दिवाकर, विवेक दिवाकर की तरफ से श्रीफल और 50 रुपए पुण्यार्थ उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोल के कुटुंब परिवार की जय। अच्छा। हाँ। तो कथे का? का? दाई ददा हवय जग म महान रे अड़हा। हाँ। आज तो देख, तो देख, हाँ। आज ये माता अउ पिता के प्रताप ला आज ये, हाँ। धरती म खड़ा होय। जय हो। तो कैसे होय? कैसे? तो जन्म देवैया माता अउ पिता हा। कल्याण बघेल की तरफ से दो श्रीफल और 10 रुपए पुण्यार्थ उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोल के कुटुंब परिवार की जय हो। देवता हे। तो कहे भैया कि आज ये जन्म देवैया माता अउ पिता हा, हाँ। ये संसार म सबले बड़े देवी देवता हे। देवी देवता हे। है ना? हाँ। तो जन्म देवैया माता अउ पिता हा। ये संसार म सबले बड़े देवी देवता हे। तो माता पिता तोला जन्म दे करके धरती म खड़ा करे। करे। अउ पाल पोस लिखा पढ़ा के रे अड़हा। कि तोला एक दिन बड़ा करे। करे। तो जब, हाँ। माता पिता मन जन्म दे करके धरती म खड़ा करथे ना, हाँ जी। है ना? हाँ। तो हाँ। पढ़ा लिखा करके ओला बड़ा करथे। बड़ा करथे भैया। तो कथे का? कैसे? जब माता पिता तोला पढ़ा लिखा करके जब नौकरी म कदम बढ़ाए ते। बढ़ाए ते। अउ मोह माया के चक्कर म रे पगला, दाई ददा ला कइसे भुलाए। भुलाए ते। तब कहे, हाँ। कि दाई ददा हवय जग मा महान रे अड़हा। हाँ, हाँ। दाई ददा हवय जग मा महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। दाई ददा हवय जग में महान रे अड़हा। दाई ददा हवय जग में महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। माता पिता हवय जग मा महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। कथे, हाँ। अतेक दिन ला कहाँ रहे गा मने तो पाए, दाई ददा कृपा ले धरती आए। माता पिता कृपा ले धरती आए। अतेक दिन ला कहाँ रहे गा मने तो पाए, दाई ददा कृपा ले धरती आए। माता पिता कृपा ले धरती आए। का कथे मास्टर? का कहे? अतेक दिन ला कहाँ रहे गम नहीं तो पाए। हाँ। अउ आज ये माता पिता कृपा ले आज ये धरती मा आए हैं। है ना? हाँ। अच्छा, एक बात बता। हाँ। मास्टर। हाँ जी। जब तोर माता पिता के बिहाव होइस त तैं कहाँ रहे? हैं? तोर माता पिता के बिहाव होइस त तैं कहाँ रहे? मैं गंवा गे रहेंव। तैं कहाँ गंवा गे रहे? हैं? कहाँ गंवा गे रहे? वो भारी अंधियार रहिसे। कहाँ? कांसी के तरी में। अंधेला। अइसे? हाँ। तो भैया, हैं? कथे ना, तो कर्म प्रधान विश्व कर रचि राखा। अउ जस फल बोबे भैया जी, तस फल चाखा। तो कर्म प्रधान विश्व कर रचि राखा, अउ जस फल बोबे तस फल चाखा। कहिथे ना, तो करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे? कहाँ जाबे? अउ बोइर के पेड़ मा क्या बात? आमा कहाँ पाबे? तो कहिथे ना, हाँ वो। करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे? हाँ। अउ बोइर के पेड़ मा आमा कहाँ पाबे? है ना? हाँ। तो अभी बोइर के पेड़ मा आमा आ जाही मास्टर? नहीं, नहीं, नहीं आवे भैया। कैसे? कैसे? कलम करबे त आ जाही बाबा। कलम करबे त? हाँ। ओ कलम करबे तब आही। हाँ। है ना? जैसे कि अच्छा कर्म करत हस तैं, हाँ। अब बुरा कर्म करबे तब हो तही चल करबे ना। हाँ भाई, हाँ। है ना? तब कथे, हाँ। करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे अउ बोइर के पेड़ मा? मिश्र दिवाकर, सम्राट सिंह दिवाकर। तो उसी प्रकार के। हाँ। नरगिस दिवाकर, समस्त दिवाकर परिवार मिलकर के 50 रुपए पुनार्थ बोल के श्रद्धा भक्ति की जय। जय। बोल के कुटुंब परिवार की जय हो। जय। टंडन, सौरभ टंडन, वर्षा टंडन, दिव्या टंडन, समस्त टंडन परिवार मिलकर के दो श्रीफल और 20 रुपए पुनार्थ बोल के श्रद्धा भक्ति की जय। बोल कुटुंब परिवार की जय हो। जय हो। पलक बघेल की तरफ से 20 रुपया और केतन बघेल की तरफ से 50 रुपया पुनार्थ बोल के श्रद्धा भक्ति की जय। बोल के कुटुंब परिवार की जय हो। करम के भुगतना ला छोड़ के कहाँ जाबे, अउ बोइर के पेड़ मा आमा कहाँ पाबे। हाँ, हाँ। जब माता अउ पिता के जब विवाह होवत रहिथे भैया जी। वाह, वाह भाई। जब मइया मन के छठवाँ भांवर परत रहिथे, ओतके जुहर बेटी मन आ करके ओकर कर्म के हिसाब से मस्तक में आ करके दस्तक देथे भैया जी। वाह, वाह, वाह। जब मइया मन के छठवाँ भांवर परत रहिथे ना, हाँ। त ओतके जुहर मइया मन के कर्म के हिसाब से हाँ। बेटी मन ह आके ओकर मस्तक म दस्तक देथे। वाह। काबर? काबर? हमेशा एक चीज याद रखना, हाँ। माता पिता जेन कर्म करे रहिथे ना, हाँ। ओकर भोगना ल कोन भोगथे? कोन? लइका मन ह भोगथे। सही बात। भोगथे कि नहीं भोगे? हाँ। तो माता पिता के कर्म ल लइका मन ल भोगे ल पड़थे। हाँ जी। तब अब पिता के जब सातवाँ भांवर परत रहिथे ना, हाँ। तब बेटा मन ओकर मस्तक म जाकर के दस्तक देथे। वाह, वाह, वाह। जैसे पिता मन के कर्म के हिसाब से। हाँ। तब कहे, हाँ। कर्म प्रधान विश्व कर रचि राखा, जस फल बोबे तस तस फल चाखा। तो जैसे बोबे, हाँ। तैसे लूबे मास्टर। हाँ। तब कहे, हाँ। उही दिन ला आइच बेटी बेटा मन। वाह, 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 वाह। तो ओतेक दिन ला कहाँ रेहे गा मुनि गोपाई, माता पिता कृपा ले धरती मा आए। दाई दादा कृपा ले धरती मा आए। ओतेक दिन ला कहाँ रेहे गा मुनि गोपाई, माता पिता कृपा ले धरती मा आए। माता पिता कृपा ले धरती मा आए। ओतेक दिन ला कहाँ रेहे गा मुनि गोपाई। दाई दादा कृपा ले धरती मा आए। हाँ। माता पिता कृपा ले धरती मा आए। हाँ, ओतेक दिन ला कहाँ रेहे गा मुनि गोपाई। दाई दादा कृपा ले धरती मा आए। माता पिता कृपा ले धरती मा आए। तो ओखरे करम हवय। जय हो। ओखरे करम हवय, सुख के खदान अइहा। कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। ये दादा हवय जग में महान रे अड़हा। ये दादा हवय जग में महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। दाई दादा हवय जग में महान रे अड़हा। माता पिता हवय जग में महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। जय हो भैया जी। प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की जय हो। तो कथे का? हाँ। अतेक दिन ला कहाँ रहे गम नहीं तो पाए, ओ माता पिता कृपा ले आजे धरती मा आए। धरती मा आए। है ना? हाँ। तो कथे, हाँ। 9-10 महीना ला वो रमरा कोई, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए। 9-10 महीना ला वो रमरा के, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए। आज मैया मन के प्रताप ला तो देख ले। हाँ। आज 9 महीना, हाँ। 9 महीना अउ 13 से 14 दिन। हाँ, हाँ। मैया मन अपन ओदर म रखथे। हाँ। है ना? हाँ। ओदर म रखथे। हाँ जी। प्रेम से बोलो सतनाम बाबा की जय हो। तब कहे, हाँ, कि 9 महीना ला ओदर म राखे। हाँ। उंगली पकड़ के दाई चले ला चलना सिखाए। तो 9 महीना अउ 13 से 14 दिन मैया मन हा एओद्र म बोह करके रखथे। हाँ, हाँ। तो कथे एक ठन बात बता मास्टर। कैसे? यदि ना आज मैया मन तो 3 से 4 किलो के वजन ला 9 महीना तक के ओद्र म रखथे। हाँ, हाँ। लेकिन मोर एक ठन सवाल हे मास्टर, ज्यादा नहीं तो ए नारियल ए देख, हाँ, हाँ। 1 पाव के वजन के होही मात्र। हाँ। एला उही मैया मन हा हाँ जी। तोला 3 महीना तक के रखे बर कहत हे, एला रख सकबे का? हैं? एला रख सकबे? नहीं रख सकन दादा। काबर गरू हे? हाँ। गरू हे? ढेर वजन हे। त आजकल के देख बेटा मन ला देख। हाँ। 1 पाव के वजन ला नहीं रख सकत हे, केवल 1 महीना। लेकिन मैया मन के महिमा ला सोचव, ओकर मन के कदर करव, जे 9 महीना तक के ओ मैया मन अपन ओद्र म आप ला रखे हे। रखे हे गा। 9 महीना ला मैया ओद्र म रखे, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए। ये 9-10 महीना ला ओद्र म रखे, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए, उंगली पकड़ के तोला चले ला सिखाए। ओकरे करम हवय, ओकरे करम हवय, सुख के खदान ए हा। कहाँ पाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। दाई ददा हवय जग म महान रे अड़हा। हे! दाई ददा हवय जग म महान रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान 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 रे अड़हा, कहाँ पाबे खोजे भगवान। हे गुरु बाबा, ए मोरी बाबा। प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की। तो ऐसे करके माता अष्टंगी रहय तो अपन तीनों लइका ला सहेज के रखथे। जय हो, जय हो। तो माता अष्टंगी रहय तो हाँ। कथे बेटा, हाँ। जा करके तुमन समुद्र मंथन करो बेटा। हाँ। त कैसे समुद्र मंथन? कैसे? ज्ञान के समुद्र मंथन करो। हाँ। एक जगह म जा करके तीनों के तीनों भाई ध्यान लगाओ और जो कुछ भी मिलही, ओला धर के ले आहा करके। वाह, तब वाह। ब्रह्मा, विष्णु, महेश रहय तो हाँ। शंकर भगवान तो आ करके ध्यान लगाथे। वाह, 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 वाह। ध्यान लगाथे तो समुद्र मंथन करथे। हाँ। तो कैसे? कैसे? तो मथनी बनाए मदराचल के भैया, ये दे मथनी बनाए मदराचल के जी। ये मथनी बनाए मदराचल के भैया, ये मथनी बनाए मदराचल के ना। ये दे मथनी बनाए मदराचल के भैया, ये दे मथनी बनाए मदराचल के जी। ये मथनी बनाए मदराचल के भैया, मथनी बनाए मदराचल के। का कथे? का? कैसना मथनी मास्टर? साधे लाल नवरंगे श्रीफल नाथ के मन की श्रद्धा भक्ति की जय हो। बोल के कुटुंब परिवार की जय हो। मैं वही कहत रहे पंडित। है ना? लेकिन ब्रह्मा भगवान, विष्णु भगवान और शंकर भगवान, अच्छा। ओइसना मथनी में नहीं मथे भैया। हाँ। ते का? शेषनाग के रस्सी बनाए। का के? हाँ। शेषनाग के रस्सी बनाए। है ना? मन म बसा ले बेटा, मैं शेषनाग के रस्सी बनाए हंव। हाँ। अउ मथनी मथत हंव। जय हो, त कहाँ? मदराचल पर्वत के सागर मंथन करे। जय हो। तो ब्रह्मा भगवान, विष्णु भगवान और शंकर भगवान, हाँ। तीनों बैठ गए। दे। कहाँ? बाबा जी के ध्यान लगाए। वाह, वाह, सतनाम पिता के। हाँ, हाँ। तब कहे, शेषनाग के रस्सी बनाए, मछली बनाए मथुरा चल के। ए, शेषनाग के मछली बनाए, बनाए मथुरा चल के। अरे मछली बनाए मथुरा चल के भैया, ये मछली बनाए मथुरा चल के। ये मछली बनाए मथुरा चल के भैया, मछली बनाए मथुरा चल के। ये मछली बनाए मथुरा चल के भैया, ये मछली बनाए मथुरा चल के। मछली बनाए मथुरा चल के भैया, मछली बनाए मथुरा चल के। ये शेषनाग के रस्सी बनाए, मछली बनाए मथुरा चल के। शेषनाग के रस्सी बनाए, मछली बनाए मथुरा चल के। शेषनाग के रस्सी बनाए, बनाए मथुरा चल के। शेषनाग के रस्सी बनाए, बनाए मथुरा चल के। तो कथे का, शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मथुरा चल के। हाँ। कैसे? मथनी बनाए नहीं भैया, वो समुद्र मंथन करे बर नहीं कहे भैया। वाह, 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 वाह। ज्ञान के समुद्र मंथन करे बर गए जन्मा, हाँ। पालथी मोड़ करके, हाँ। आँखी ला मूंद के, ए श्वास ला ए ब्रह्मांड में चघाबे, तब हाँ। सतनाम पिता के दर्शन ला पाबे। वाह, वाह। तब कथे, तो ब्रह्मा भगवान ला रहे भैया, तेन चार ठन वेद मिल करके, अउ विष्णु भगवान ला मिल करके अमृत के घड़ा, वाह, वाह। शंकर भगवान ला मिल करके जहर के कुंड। तो कथे, बड़े भैया ब्रह्मा, हाँ। आप ला का मिले हे? कथे, मोला तो चार ठन वेद मिले हे। तो कौन कौन वेद? ऋग्वेद, यजुर्वेद, हाँ। अथर्वण वेद, हाँ। सामवेद, ये चारों वेद मिले मोला। हाँ जी। बहुत बढ़िया बात है भैया। हाँ। अउ तोला काय मिले हे विष्णु? का मिले? तो मोला तो अमृत के घड़ा मिले हे। हाँ। है ना? तो विष्णु भगवान के मन रहे तो गदगद हो गए। हाँ। अब शंकर भगवान रहे, शंकर भगवान के मन हा छोटे हो गए। हाँ। काबर छोटे हो गए? काबर? से। एक बात बता, हाँ। ये तबला मास्टर शरबत पियत रही है। हाँ। है ना? मान ले जाए, का कहिथे? फ्रूटी पियत रहे, मान ले जाए, हमर भाषा में। नहीं मास्टर, तबला मास्टर कहूँ फ्रूटी पियत रहे, हाँ। अउ ओतके जुहार कहूँ नीम पत्ता ल पीस के झुमका मास्टर ल पिया देत, त कैसे लगही? मोहन की तरफ से 20 रुपये, नाथ की श्रद्धा भक्ति की जय हो। जय हो। त लगही ना? हाँ। हई, ओला त जूस पियावत हस दाई, हाँ। मोला त करेला के जूस पियावत हस कि करू लगही कि नहीं लगही? हाँ। है ना? त शंकर भगवान के मन रहे तो छोटे हो गए। हाँ। वाह भाई वाह। शंकर भगवान के मन रहे तो छोटे होइस ना? तो कथे, दाई, मैं चार ठन वेद ल पाए हंव। विष्णु कहिथे, मैं अमृत के घड़ा ल पाए हंव। पाए हंव। शंकर भगवान कहिथे, त मैं जहर के कुंड ल पाए हंव दाई। वाह, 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 वाह। अरे बेटा शंकर, सुनत हस? हाँ। तैं अपन मन ल काबर निराश करत हस? हाँ। है ना? तोर आज के बाद तोर नाम रही, ए विष ल पी ले बेटा कहिथे। वाह, वाह, वाह। तो ब्रह्मा ल कथे, ब्रह्मा, ए वेद ल तैं रखे रही। हाँ। विष्णु भगवान ल कहिथे, अमृत के घड़ा ल तैं रखे रही। हाँ। अब ओतके जुहर कहिथे शंकर भगवान, त शंकर भगवान ल कहिथे, हाँ। ए जहर के कुंड ल तैं पी ले बेटा कहिथे। पी ले। त कहिथे दाई, हाँ। बड़े बेटा बर मया, हाँ। मंझला बेटा बर मया, हाँ। अउ छोटे ला मारे ल धरे हस, ए जहर ल मोल पियावत हस। ले। ऐसे बात नहीं है बेटा, हाँ। तीनों भाई म सतनाम के पुजारी तहीं रहिबे कहिके शंकर भगवान ला कहिथे। जय हो, जय ए लोक म शंकर भगवान रहा तो सतनाम के पुजारी दाई ददा हो, हाँ। ओकरो चार कोन के झंडा रहाय, हाँ। तेला विष्णु भगवान अउ शंकर भगवान एक कोन के झंडा ल काट दीस अउ ओला का बना दीस? तीन कोनिया बना दीस। हैं? का कथे, शंकर भगवान गांजा पीथे, दारू पीथे, मंद मउहा पीथे। हाँ। लेकिन ओकर नाम ला बदनाम कोन करिस? हाँ। ब्रह्मा अउ विष्णु। जय हो, शंकर जय हो। भगवान रहे तो सत के पुजारी हे। हाँ। शंकर भगवान के झंडा कइसना रहिथे जानत हो ना? कइसना सफेद रहिथे? झंडा रहिथे। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो कहिस बेटा, हाँ। तैं विष ल पी ले, हाँ। ये सारी संसार के गुस्सा ल पी ले, हाँ। ये सारी संसार के पाप ल पी ले कथे। पी ले, हाँ। कहेगा। तब कथे, उही दिन ला तोर नाम होही, हाँ। विश्वनाथ शंकर। जय हो, जय हो। उही दिन ला ओकर नाम परिस विश्वनाथ शंकर। शंकर। तब कथे, सुर धरा गे। तब कहने लगे, हाँ। ए दाई, एक ठन बात बता तो। कइसे? अब तीनों भाई मिल करके पूछथे, हाँ। दाई, हाँ। त काय बेटा? एक ठो बात बता तो दाई, बिकट दिन ले होगे मोर मन म खटकत हे बात। अच्छा। का बात हे? का बात हे? दाई, हाँ। हमन ए घर म हाँ। दाई दाई ल देखथन ददा, कोई पता नहीं हे ददा कहाँ गे हे। कहाँ गे हवे? तब ब्रह्मा विष्णु राज बड़ा ही सुंदर से सवाल करे। हाँ जी। ए घर म हमन दाई दाई ल देखथन। हाँ। अउ ददा कोई पता नहीं। हाँ। त कइसे पता नहीं? कइसे? चल तो दाई जग पूछबो ददा कहाँ हे कहिके। हाँ। तब का कथे? का? ब्रह्मा विष्णु दोनों भाई मिल करके कथे, हाँ। कि दाई, हाँ। हमन तुहिच तुहिच देखथन, ददा कोई पता नहीं, ददा कहाँ हे हमर? कहाँ हवे तेला बताओ मैया। तो बेटा, हाँ। ए संसार म, हाँ। तोर कोनो नहीं हे। दाई कहिबे त मुहिल, ददा कहिबे मुहिल, भाई कहिबे मुहिल, बहिनी कहिबे त, हाँ। मुहिच ल कहिबे के। जय हो, जय हो। तब वो कहिथे, हाँ। माता पिता बिना जग अंधियारा, अउ दौड़त आवव सिरजावनहारा। ए संसार म, हाँ। ए चार ठन वेद म भी लिखे, माता पिता बिगर ए दुनिया म कोई उत्पन्न नहीं हो सकय। हाँ जी। एक नर अउ नारी बिगर ए, हाँ। दुनिया म तीसरा चीज उत्पन्न होय नहीं सके कि नहीं होवे भैया। बीजहा नहीं मिले कि। हाँ। लेकिन आज ये माता कइसे कहिथे? कइसे? ब्रह्मा भगवान रहे तो भैया पिता खोजन बर चले गए। चले गए भैया। विष्णु भगवान रहे तो पाताल लोक में पिता खोजन बर चले गए। वाह, वाह। अउ शंकर भगवान रहे तो कथे, हाँ। माता अष्टंगी कहे शंकर भगवान ला, बेटा तहूँ जा ना कथे, या दाई, यदि मैं, हाँ। यदि मैं चल दूं त तोर सेवा ल कोन बजाही दाई? कोन करही दाई? मैं नहीं जाऊं दाई, हाँ। मोला पिता उता नहीं चाहिए, मैं देखे हूँ त बचपन ला देखे हूँ त तुही ल देखे हूँ दाई, मोला अउ कोई पिता के लालच नहीं। अब ब्रह्मा विष्णु चले गए पिता खोजे बर। हाँ। तो पिता खोजे बर गए ना, हाँ। तो ब्रह्मा भगवान पिता के दर्शन ला नहीं पाए। नहीं पाए। विष्णु भगवान गए तहन पाताल लोक में गए। हाँ। तो पाताल लोक में काकर दर्शन ला पाइस? काकर? शेष नाग के दर्शन ला पाइस। जय हो, तो जय। शेष नाग के दर्शन ला पाइस ना, हाँ। तो जब पाताल लोक में जाथे तो विष्णु भगवान ला फुसकारथे तो ओकर पूरा शरीर ह नीला पड़ जाथे। पड़ गे, पड़ गे। कथे, हाँ। हे भगवान, मैं का कर डरेंव, पूरा मोर शरीर बिगड़ गे। बिगड़ गे हे। पूरा मोर शरीर नीला नीला हो गे। हाँ। मोला पिता के दर्शन नहीं करना के विष्णु भगवान वापस आ गे। वापस आ गे। अब ब्रह्मा भगवान ला कथे कि गायत्री नाम के कन्या ला उत्पन्न करथे। हाँ। कोन हा? अष्टंगी माता रहे तो। हाँ। अउ पिता हाँ जी। काल निरंजन गायत्री नाम के कन्या ला उत्पन्न करथे, जा बेटी, तोर बड़े भैया ब्रह्मा ला चले जा। बुला करके ले आबे कहिके। हाँ। तब कथे, हाँ।